चव्हाण बंजारा सामाजिक संघाच्या शाखेचे येवला तालुक्यातील कोळस टेकडी तांड्यावर भव्य उद्घाटन संपन्न. लव्हाण बंजारा सामाजिक संघ, महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने कोळस टेकडी तांडा, गोरखनगर, तालुका येवला येथे नव्या शाखेचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचे आयोजन संजूभाऊ ढांबळे यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या केले. या उद्घाटन सोहळ्यास संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्यासोबत मंचावर संघटनेचे माजी सरपंच राजाराम पवार, नायक धर्मा ढांबळे, अरुण सर दळवी, उपाध्यक्ष सुरेश म्हस्के, मुख्य सचिव शानू भालेराव, युवा अध्यक्ष विनोद जाधव, सरचिटणीस रमेश दळवी, महिला अध्यक्ष रीटाताई जाधव, दीपाली माळी, संदीप गांगोले आदी मान्यवर उपस्थित होते. शाखेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष आत्माराम ढांबळे, उपाध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रमेश चव्हाण, मुख्य सचिव बाळू राठोड, सचिव पवन ढांबळे यांचा समावेश होता. याशिवाय रवी माळी, सेक्रेटरी रामचंद्र कातकडे, दिलीप सांगळे, सल्लागार दशरथ जाधव, दयाराम भिडे, संघटक संजय ढांबळे, अण्णा दळवी, चिटणीस भाऊसाहेब ढांबळे, गंगाराम डांगे, खजिनदार रमेश माळी, जयसिंग डांगे, आयोजक संजीव भाऊ ढांबळे, सुनील पवार तसेच तांड्यातील महिला, युवक व ज्येष्ठ मान्यवरही उपस्थित होते. कार्यक्रमास तांड्यातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. सामाजिक एकतेचा आणि संघटनात्मक बळकटीचा प्रेरणादायी संदेश या उद्घाटन सोहळ्यातून मिळालाय. लबान बंजारा सामाजिक संघ जो पूरा महाराष्ट्र नहीं तो कम से कम सात राज्य में काम कररो। पाछी आपण ने तेलंगाना में भी शाखा ओपन करी। या शाखा को उद्घाटन आज कोळस टेकड़ी वसंत नगर तांडा में होयो छे। इका उद्घाटन के प्रसंगी आज आपणे माय उपस्थित आपणा माजी सरपंच आणि फिलहाल में जे सदस्य छे राजाराम पवार साहेब, इनको भी ना आगमन छे, मैं उनको भी स्वागत करूँ। आणि नाका तांडा में का जतना भी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे मारी माता भगिनी आणि पुरुष मंडळी छे, इनको भी मैं नमन करूँ। मकू ना बलायो आणि आज जो संजूभाऊ ढांबळे ना जो कार्यक्रम रखाड्यो आणि उकताई उनने जो अध्यक्ष अभी नेमे होय छे आत्माराम नंदलाल ढांबळे आणि नवीन अध्यक्ष नेमे होय छे, वो अध्यक्ष अनेक ज्या संघटना की योजना छे उकमाय हमकू लारे लेकन तांडा को कसो सुधारता आसी, यो आपण को यो आराखडा बनावा को छे। अबे तमने देखे होय छे कि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस इनने नवीन योजना लाई हुई छे। माननीय रामेश्वर भाऊ नाईक इनका मार्गदर्शन के नीचे आपण पूरा महाराष्ट्र भर काम कर रहा है। यो कार्यक्रम करवा को उद्देश्य असो छे कि संत सेवालाल बंजारा लबान तांडा समृद्धि योजना या आपणा जात तक आज तक कभी पोहोची नहीं, उको पोहोचावा ताई आपणने घडोघडी प्रत्येक तांडा में छेने प्रवास कर्यो आणि माकी समस्या जाणन लई। आणि या समस्या जाणवा के टेम पे आपण को एक प्रश्न नेहमी ध्यान में आयो कि आपण छेने लोगन तू कम से कम गोरमाटी समाज ती तरी कम से कम आपण 30 साल पछाड़ी छे। आपणे जगह शिक्षण होकन भी आपणा पोरपारियन आज कोई से क्लास 1 पे आईने, मंत्रालय में आपणो 1% सुद्धा लोगेन आईने, मुलीन की जा शिकवा की जा क्षमता छे वा होकन सुद्धा उनको आज आपण शिकारा नहीं। या सगळा बदलाव के ताई लबान बंजारा सामाजिक संघ यो अतिशय महाराष्ट्र में धडाडी सु काम कर रह्यो। इकमाय कोई नाराज होय, कोई खुश होय, पण हमको हमारी योजना असी छे, हम कोई को खुश करवा के ताई आत नहीं या कोई को नाराज करवा के आत नहीं। हमारी योजना अतनी छे कि प्रत्येक तांडावाळा तक या ज्या सरकार की योजना छे, जा उकी हक्क की छे, वा हक्क की महिला सन्मान रेसी, युवा रोजगार रेसी, किंवा आपणा लोगन जे सालो साल ती खडी फोड रह्या, उनको कशी सुविधा मलसी, इके ताई आपणो प्रयत्न चालू छे। इके आगे को जो भी निर्णय रेसी, वो सबळो अबे संजू भाऊ ढांबळे को हमने नाको विभाग अध्यक्ष बनायो हुयो छे। हमारे माय ना उपस्थित आपणा कार्य का जे सचिव छे शानू हरि भालेराव, ये भी ना तांडा के शेजारी रे, वे भी वेळोवेळी तमको मदत करसी। आपणा प्रदेश का सरचिटणीस छे रमेश दळवी साहेब, ये भी ना आया हुए छे। आणि आपणे माय जे उपाध्यक्ष आया हुए छे सुरेश शेठ मस्के, ये भी ना उपस्थित छे। आणि सबती खास म्हणजे आपणे माय महिलान के ताई आज तक जिने जवळपास 450 महिला उन्हें जोड़ दे स्वतः का दम पे, असे रीटाताई जाधव या भी पुना ती खास करन आपणा तांडा में आई हुई छे, उको भी मैं ना सबळा आपणा तांडा बंगते, नाशिक जिल्हा बंगते हार्दिक स्वागत करूँ। आणि जा मारी बाई सरीके जा लेडीज ना थाड़ी हुई छे, उको मैं नेहमी आदर करेस कि आपणी पारंपरिक जो पोशाक छे, वो उन्हें अभी भी राखन रखाड़े हुए छे। आज तक आपण को लाज वाटे, पण लाज या बाजू धरन आपण को यो समाज में आगे जावा को छे, तो कहीं तो भी एक अशी गोष्ट बनावना पड़सी कि आपणो समाज कहीं तरी अस्तित्व में छे, आणि अस्तित्व में जर रेवा को छे तो जागा जागे तम देखत होसी, दलित समाज छे, अनेक पारधी समाज छे, उके बाद में तेली समाज छे, या अनेक असा जे समाज छे, उनका ध्वज वे आदर्श ऊपरे लगावे, उनकी जा संघटना छे, उनका जो लोगेन लीडर छे, उनका वे पार्टी आदर्श लगावे। उको कारण एक ही छे कि जर संघटना माई जा ताकत छे, वा ताकत आपण को छेने कळवा को लगे। संघटना जर रही, आणि सबती मोठी बात अशी छे, आपली संघटना पूरे महाराष्ट्र में पेलकी अशी संघटना छे, जा ओरिजिनल रजिस्टर छे, गव्हर्नमेंट धर्मादाय आयुक्त को सर्टिफिकेट छे। एक तर आपण कोईसोई पत्र व्यवहार आपणा बेटी बेटा के ताई आपण कर सकची आणि सगळा आगे आवाळा योजनान के ताई आपण यो वापर सकची। म अतनोई केस, आगे चालन यो तांडा को कसो उद्धार होशी आणि आपण को गया अनेक साल पछाड़ी जावक छे, यो तांडा को जर सदारवा होशी तो जमीन एक्वायरेशन सु लेकन तांडा विभक्तकरण, ग्रामपंचायत सु लेकन आणि समाज में कोकर कोणसो माणस सरपंच या सदस्य होशी, यो भी सगळो विचार करो जाशी। आगे चालन तमको या सगळी बातणी, अबे तम जुड़ी गया संघटना सु, पेल भी जुड़्या हुआ था, कोई ना आपणा काई विरोध में आईने, अन विरोध में रिया तो उनने हमको फक्त सजेस्ट करलो कि साहेब तमार जगह या चुकी हुई, हमको बतायो तो हमको भी उकमा काईतरी बदल करता आसी। संघटना ना कोई सु रपियो लेकन काम करत नहीं, तमारा कोई सा ही काम लाओ, फक्त हमार जगह ती पैसा भी दिया जात नहीं। ओतने भी एक बात तम ध्यान रखाड़ो। अपेक्षा अतनी छे, तमको योग्य मार्गदर्शन मलसी, ओळख पाळख सु तमारा काम हो जासी, अतनी अपेक्षा छे। आगे चालन माननीय रामेश्वर भाऊ नाईक 15 दन में आपणे जगह दौरो करवाळो छे। वा दौराक माई आपणा पूरा तांडाने आणो आणि स्वतः मुख्यमंत्री कार्यालय में कसो कामकाज चाले, मुख्यमंत्री का सचिव रेसी, मंत्रालयीन कारभार करवाळा सगळा अधिकारी रेसी, इनके लेकन आपण नासिक में मोटो महामेळावा को आयोजन चालू छे। आवाळा कुंभमेळा का नियोजन का सारू आपण को जे काही काम धंदा नवीन मलवाळा छे, उको भी आपण को विचार करवा के छे। सबती मोटी बात तो आपणी शिक्षण की छे। शाखा खोलणो उद्देश आईने, शाखा खोलणो फक्त आपणो समाज काईतरी छे, यो बतावक छे आपण को। आणि आपण कोई सु कम आईने, जो आपणा 25-30 साल इका उका खिंचवा में गया हुआ छे, वे आपण को काईतरी मोडीत काढन जे युवा व्यवस्थित सक्षम होसी, उनको आपण संधी देबो आणि जे आपणा ज्येष्ठ होसी, उनको आपण मार्गदर्शन लेबो, ना कोई को नाराज न करता, आपण सबको लारे लेकन चालवा या संघटना काम करसी। इके आगे मैं सबको शुभेच्छा दूं। हमारा संजू भाऊ ढांबळे ने नाको अतिशय व्यवस्थित नियोजन कर्यो। उनके जगह आपण नियोजन चालू छे कि उनको गवर्नमेंट में ती जो अपंग सेल छे, उक माईती उनको पद दला देणो। अभी या नवीन कार्यकारिणी रवींद्र चव्हाण किंवा बावनकुळे साहेब का एक माईती होसी, तो नक्कीच तमको जल्दी कळसी कि उनके जगह एक बारू जवाबदारी आसी मोटा पक्ष की, उको भी आपण प्रयत्न चालू छे। आणि आपणी जे महिलाएं छे, उनसो भी विनंती करेस, माननीय रेटाताई आई हुई छे, आणि पेले मार लार काम करत ती दीपाली माळी वा भी आई हुई छे। इनसु जुड़कन तम अतिशय कोकर काम करवा को। महिला काम कर री म्हणजे वा वाईट रे, असो काही रेत नाही। राजकारण में ना तमारा दादा या कोई भी नातेवाईक समझन तम काम करो, तमको घड़े घड़ी बलावाळा नहीं। पण तमार जगह जा आई हुई संधि छे, वा संधि कदाई तमको आज मुख्यमंत्री का दरवाजा खुल्ला छे। मारी बेणी हो, तम सक्षम हो, काईतरी संघटना नहीं तो समाज को नहीं तो जे पोरीन पे जे अत्याचार हो रहा, ये आवाज आपण को ही उठावक छे। कोई सोई माणस जर एखादी लेडीज पे अत्याचार कर रो, उन्हें खुलकन बोलवाक लगे। या सबळा में ती बाहेर नकळेनी आपणो समाज सदरसी आणि एके आगे मुलीन की संख्या भी शिक्षण में आगे जासी, महिलान को रोजगार बंद करन उनको घर पे कसो बार रखाड़ता सी, यो भी आपणो नियोजन चालू छे। कोस्टल का मार्फत जो केंद्रीय सरकार की जा योजना छे, उक माई महिलान को घर पे कसो रोजगार देता सी, जिनको काम ही करवाक छे, इके ताई भी आपणो नियोजन चालू छे। आणि जे लोगेन खड़ी फोड़ रहा है, उनको आपणा ही तालुका में कसो काम मलसी, काम म्हणजे खड़ी फोड़वा का काम आबे रिया का काम रिया आईने, आपण को खड़ी फोड़वा काम ये पूरी तरह बंद करन उनको कसो ठेकेदारी में लाता सी, आपण को यो विचार करवाक छे। आणि सबके ताई एक अपॉर्चुनिटी अशी आई हुई छे, एक संधि अशी आई हुई छे कि आवाळा काळ में म्हारा कोटा में ती जवळपास 4 ते 5 कोटी रुपया का काम नकळे। मैं आज तक जेने सबन को बांटत आयो, पण इके आगे जो आपणा संघटना सु जुड़न रेसी, 10-10, 20-20 लाख रुपया काम ये स्वतः ठेकेदार हो, स्वतः काम करो। आज तमने कोई के जगह भी खड़ी फोड़ी तो तमारा पैसा काही जल्दी मलत नहीं, 500 रुपया में दन भर पेणा फोड़नो, यो भी आजकल को व्यवसाय रियो नहीं। पण जिकू जमसी उन्हें थोड़ा जर उका पोरपारी जर व्यवस्थित संभाळवा सरीका होसी, उको नक्की आपणो रोजगार देबो। मा भी थोड़ा बार पैसा लगे, पण जर अभी शुरुआत करी तो आगे चालन आपणा दन नक्की बारू आसी। संत सेवालाल महाराज। आज आपणा देश की जे परिस्थिति छे, उकमाय आज आपणे माय सण भी छे, तो सण की शुभेच्छा न देता पहलगांव हमला में जे आपणा कतराई आपणा जात का पुरुष जे काही सैनिक छे, उकमाय आपणा जे पहलगाम हमलाकमाय मृत्युमुखी पड्या था, आतंकी हमलाकमाय, उकमाय सगनकू मे भावपूर्ण श्रद्धांजली देऊं। लभान बंजारा सामाजिक संघ महिला प्रदेश अध्यक्षा करन आज आपलं जो तांडाको नवीन समिती तयार होरी व तांडाके बदले आपण एक पाटी शाखा ओपन को आज कार्यक्रम करो। बहुत आनंद की गोष्ट छे की कई न कई पीढ़ी तक आपण देख्यो की आपण लोकन के जगह जाजी आजी, लोकन का प्रत्येक सरपंच छे, आमदार छे, खासदार छे, कलेक्टर छे, डॉक्टर छे। पण यंदा आवाळी पिढीमाय देखता पे आनंद होशी की प्रत्येक घर में की एक महिला तरी सक्षम वळशी। सक्षमीकरण के बदले तो थोड़ो से शॉर्टकट में मैं केस कि आज का फील्ड में जो काही आपण को देखवा के मले कि एखादी महिला जर राजकारण कर रही होशी, तो बहुतेक लोक एन पर्सनली टीका भी करे। तो मकू तो पर्सनली काही वाटत नाही, कारण की मैं तो मारा समाज के बदले थाड़ी रियल छी, मार महिलां के बदले आणि आपणा समाज की महिला इन सक्षम होणू, इके बदले मैं मारा शेवट का श्वास तक प्रयत्न करत रेस की महिला एन आगी जाणू करन। चूल मूल नव्हे तो देश को किंवा समाज को प्रत्येक तांडाक माय महिला पदाधिकारी बनगी तरी मकू बहुत आनंद होशी की मारी महिला एन आगी जारी किंवा आपणी समाज की महिला एन आगी जाकन महिला सक्षमीकरण को एक अलग सो स्वरूप देशी। आपणा समाज के माय देखो जाए तो डॉक्टर भी छे, मिसेस सोनाली गांगोले करन, व एक उदाहरण छे आपणे युवती बदले की घर संभाळकन भी महिला एक डॉक्टर आणि उनको नाव भी आज राजकारण में नव्हे तो समाजकारण में मोटो छे। साहेबन के वजह किंवा आपणा सगळा समाज के वजह एक मग संधी मली समाजकारण के मधले की एक महिला करन में मारा पूरा प्रयत्न रेशी की महिलां का सगळा प्रश्न सोडा बदले। एक्चुअल में ये तांडा के बदले अभी जिल्हा समिती आपण स्थापन करवाना छे 11 महिलां की। तो सगन को मारी विनंती छे की आवाळा काळ के माय 11 महिलांनी आपण को जिल्हा स्तरीय पेजी को वाटे बाबा, आपणा समाज के बदले आपण थोडो थोडो टाइम देणो करन, कारण की जर आपण टाइम नहीं दियो तो आपणा समाज की बहुत बिकट परिस्थिती छे। लोक एन 500, 1000 रुपया के बदले दन भर काम करे घामताम में, वतरा एक उपमाई उनको गुजारो छे। जर आवाळा काळ में आपण को वाटत होशी की आपणा समाज ने आगी जाणू, तो कृपया करकन थोडासा विचार बदलो आणि विचार इके बदले बदलो की मैं मारा तांडा बदले एक युवक किंवा एक युवती पदाधिकारी होस आणि मार माय अतरो समर्थ छे की मैं मारा तांडा को एक तरी काम मंत्रालय में ती करन लास, अतरी सोच तरी सगळ्यांनी तयार करू। आवाळा काळ के माय 11 महिलाएं रेशी, 11 पुरुष रेशी, प्रत्येक तांडा माय महाराष्ट्रभर आपणी शाखा ओपनिंग हो रही। आनंद की गोष्ट छे की लोकन के पछाड़ी मत नाटो, कोई आपण को जोड़े नहीं करत। कोई कतरो ही मोटो माणस रियो ना तो कोई आपण को जोड़े नहीं करत। आपणा माणसन का खंबीर साथ देव तो एक तरी माणस आगी गयो तो आपणो समाज सुधारणा 100% होशी। अबे आवाळा 15 दन में रामेश्वर भाऊ नाईक को कार्यक्रम छे, तो जास्तीत जास्त संख्येसु नाशिक में कार्यक्रम में मेळावा में। ब्युरो रिपोर्ट, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक।